एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे साजन राजा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो आया कसार बनवनी तह के सुकुली में सजवनी आया कसार बनवनी तह के सुकुली में सजवनी ले गईनी छहठी घाट धनी शीर्षो पाता के आट ले गईनी छहठी घाट धनी शीर्षो पाता के आट ताकत रहे मुछ मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी डीजे साजन राजा एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो खेदत भैनी हारायन रुकला तेजी से हकल सभायन सखी रे बॉडी होता पसोस हो छठी पूजा के कैसे भरब कोस हो रे सहकी खेदत भैनी हारायन रुकला तेजी से हकल सभायन सखी रे बाडा होता पसोस हो छठी पूजा के कैसे भरब कोस हो बड़ा रहे नी दर्दी ओकरा धइले वे सर्दी बड़ा रहे नी दर्दी ओकरा धइले वे सर्दी रोवत रहे मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी आप सुन रहे साजन राजा एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो सुनी बतिया रोशन राजा धानी हरि शरण कही नदी के कानी ओम प्रकाश देवेंद्र दिमागी डिजिटल अखिलेश्वर मुरागी सुन बतिया रोशन राजा धानी हरि शरण कही नदी के कानी ओम प्रकाश देवेंद्र दिमागी डिजिटल अखिलेश्वर मुरागी माथा गइल सनक तैको चलल ना भनक माथा गइल सनक तैको चलल ना भनक रहे पुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी ठेकुआया कसार बनवनी तह के सुपुली में सजवनी ले गईनी छहठी घाट धनी शीर्षो पाता के आट ले गईनी छहठी घाट धनी शीर्षो पाता के आट ताकत रहे मुछ मुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी लेके आइल रहे हीरो हुंडा सखी दौड़ा लेके भागल एगो गुंडा सखी पकड़ा चाहिए तो